देखो कितने लोग हंसता आ कह देता कि ये बेटा गने तहार चाचा आइल बाड़े ना भगलो कहां गइले निकल गइले रात भर में इनका हां अभी चिंता नहीं करबी शुरुआत हो लत तनी हमरा अमित भैया पुरस्कार दिले बनी मामा भी पुरस्कार भेजनी माता रानी से गुजारिश से दिन रात चौकुना होके तो लास्ट में देखिए हमरा परम आदरणीय कुंदन भैया सैकड़ों रुपए का पुरस्कार दिले बनी श्रद्धा के जय जयकार रही कारोबार में एकदम आगे बढ़ोतरी रहे तो दत्तनी हुरका बजाए दी हुरका बाजेला तो कैसे बाजेला देखो ई रह रे बंद करी माइका हां रह लगाओ हुरका दो देखिलू भाई भगवान शंकर के डमरू है कितना खराब बात बोल रहे हैं डमरुआ के कदो हई हुरकी हो अच्छा तने वो हुरकिया तने दिखा दे तने कुंदन भैया ऊपर उठा दे ओ हुरका में हुरकी में हुरकी जौन होला ओकर हई होला तन पातर होला तो ओकरा के हुरकी बोलल जाला आ हुरका ऊ होला जौन हेकरा के धरे में मोट होला ओकरा के हुरका कहल जाता कहत रे जाहि दादा ए हुरकवा के नु हुरकवा पाहुन हो ना बबुआ ई नहीं ख जानो ओ हुरकिया के हई हुरकवा फूफा जान जइयो ध्यान दो कहां बड़ा मर्द त देखो ना का बोली ई कुल हमनी के क के छोड़ देले जातो आई कहां पहले ही कहल गइल बा कि द्वार पर के कार्यक्रम हो तो बबुआ तनी संभाल लो न तो तू तो बबुआ के जानते बड़ो आई कहां भाग गइले आज केहू से ना वो अभिषेक तिवारी से हो दत्तन हुरका बजा दे हुरका बजेला तो कैसे तनी बाबा बना दे बढ़ा के तरह साउंड के जवाब हो लेकिन तनी कुछ क्वालिटी अपना लेवे के बाद कोनो जान तरह क्वालिटी का कोनो दिक्कत ना होई जब कोनो चाय पायावे चाहे कोनो अगर दिक्कत हो जा ब्याज के मुंह पर 101 रुपया फेंक दो और ब्याज के मुंह में बंधा जाई और रात भर में तार होमिंग करे चाहे भोभिया चाहे पोपिया दरवाजा फट जा चाहे तार बाजा जर जा ना भगल सब तो गइबो सब कौन चीज अरे त लाले लाले ओढ़ौला फुलवा आ ए भाव के गावत रहल हमरा मनोज चाचा ए माई हो देखिन वो अभिषेक तिवारी लॉय से मारे ले ई हक दे ना कहले कि ए बेटा गने तहारा चाचा आइल बाड़े केने कहले कहां गइले ये हमारा सोझा रस भागवस मस भागे वाला ब्याह से हम एकदम खेत दिले भाग भैया से भाग जब सामने ना बैठबो तो कौन जी हो अरे त लाले लाले और हौला फुलवा अरे लाल बायो सनिया हो चवरिया दे डोले ना अरे तो बाभना गहवेला अरे लचरिया हो चवरिया दे डोले तनी बजावा हुरका कैसे बजेला सालू भैया लड़का माई से कैसे कहत रे त लाले लाले हौला फुलावा लाल बा ओ सोनिया ओ चवरिया रे डोले हुरका बजेला ए पर ध्यान दे हुरका कैसे बजेला हुरका बजाओ तेरा ढोलको बजाता हूं हुरका बज हई अंगुरी हो ऐसे बोल लगेला निकल यही हुरका से कही कि कहो सीताराम कहे लगे यही हुरकवा से जब खिसिया जी तो कहे कि भगना तो हुक दे भागना तो हुक दे भागना तो हुक दे भागना तो हुक दे लागी कहे आ ढेर खिसिया जी मास्टर साहब तब कहे कि तोरी हम महाराज खिसिया जी
तो ना रहे अब ना कहल अरे त लाले लाले और फुटवा ओ सुनिया ओ तवलिया रे तो बाबा ना हगावे लचोरिया ओ तवलिया रे तो बाबा ना हगावे लचोरिया ओ तवलिया रे मने रुपया मिले लगे तो बंद कर दलो हो चवरिया रे डोले ना बछड़ू तो अभिषेक को कहावे लचोरिया हो चवरिया रे तो अभिषेक को कहावे लचोरिया हो चवरिया रे हुरका ई हो ए पर देखे देखे गाड़ी नहीं खदेवे के कि हुरका तहार पाहुन हो ना ना गाड़ी वाला त कामे ना करे के चाही निमन निमन बात ल हो तनी आशीर्वाद ले लो चाचा से स्वर्गीय राम जी सिंह के भगिना बानी मोहन सिंह जी आज सैकड़ों सैकड़ों रुपया के पुरस्कार देहनी अब तनी वो मंडली के दे देवे के हमनी के ना बबुआ हां अरे बस माना कोई के फुहर नहीं के बोले लेकिन मानव थोड़ी ना निमना के ब्याह से ना होई रहुआ अब तनी बबुआ आवो ए बाबू हो तो टाइम देखाओ त रे दादा तू जाके करता के हित ना नु लगे हित हुआ आई हां गांव के बाबू हां